म्यूजिक बाय लालू लाल। छोड़ी छिनार छोड़ी छिनार भइल बियाई कुतुम मीनार लागेले सौंसे दीवार अब जाके पता चलल बियाई छोड़ी छिनार भइल बियाई कुतुम मीनार लागेले सौंसे दीवार अब जाके पता चलल बियाई छोड़ी छिनार लइकन के बुढ़वन के सबके धरैलस बुखार घूमेले शहर बाजार कई के ई ढोड़ी बुघार भइल बियाई कुतुम मीनार लागेले सौंसे दीवार अब जाके पता चलल बियाई छोड़ी छिनार भइल बियाई कुतुम मीनार लागेले सौंसे दीवार अब जाके पता चलल बियाई छोड़ी छिनार मिक्स बाय डीजे कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। छोड़ी छिनार जब से गौआ में आयल पूरा लोग पगलायल जब से गौआ में आयल पूरा लोग पगलायल एकर गज दे उठानी बापू देता जमानी ई तो सबके नजर में बस गइल जिगर में लइकन के ही आइटम लागेल नंबर 1 भइल बियाई कुतुम मीनार लागेले सौंसे दीवार अब जाके पता चलल बियाई छोड़ी छिनार घूमेले शहर बाजार कोई के ई ढोड़ी बुघार भइल बियाई कुतुम मीनार लागेले सौंसे दीवार अब जाके पता चलल बियाई छोड़ी छिनार मिक्स बाय डीजे कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। छोड़ी छिनार एकर बाली उमरिया घूमे शहर बजरिया एकर बाली उमरिया घूमे शहर बजरिया उतरल सही बाप के पगड़िया जब धराइल उखिया रहरिया दूसरा गाँव के ई माल हो काटल फूल दिपवे के गाल हो ई तो सबरे के रहे नुमाल पवने बिगड़ल से चाल भइल बियाई कुतुम मीनार लागेले सौंसे दीवार अब जाके पता चलल बियाई छोड़ी छिनार घूमेले शहर बाजार कई के ई ढोड़ी बुघार भइल बियाई कुतुम मीनार लागेले सौंसे दीवार अब जाके पता चलल बियाई छोड़ी छिनार भइल बियाई कुतुम मीनार लागेले सौंसे दीवार अब जाके पता चलल बियाई छोड़ी छिनार। मिक्स बाय एल टाटा रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर।